छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले 145 किलोमीटर अउ न्यायधानी बिलासपुर ले 80 किलोमीटर दूर स्थित बाबा गुरु घासीदास के जन्म स्थली गिरौदपुरी धाम, जिहां सतनाम समाज के आन बान अउ शान विशाल जैतखाम के निर्माण करे गे हे। ए जैतखाम के ऊंचाई के अंदाजा आप मन अइसे लगा सकथव कि ए स्तंभ ला 3 से 4 किलोमीटर दूर तक कोनो जगह ले देखे जा सकथे। त आवा जानथन दूध के समान चमकत गिरौदपुरी के जैतखाम, जेखर ऊंचाई दिल्ली के कुतुब मीनार ले घलो जादा हे, ओखर मान्यता अउ खासियत। गिरौदपुरी धाम सतनामी समाज के लोगन मन के सबले बड़े धार्मिक स्थल आय। वइसे तो इहां साल भर हजारों भक्त के आना जाना लगे रहिथे, फेर फाल्गुन मास के पंचमी तिथि ले 3 दिन तक जब इहां भव्य मेला के आयोजन होथे, त प्रतिदिन लगभग 4 ले 5 लाख भक्त मन बाबा के आशीर्वाद ले बर गिरौदपुरी धाम पहुंचथे। 243 फीट ऊंचाई वाले जैतखाम के छत म जाए बर दू तरफ ले प्रवेश द्वार अउ सीढ़िया बनाए गे हे। जयपुर के जंतर मंतर अउ लखनऊ के भूल भुलैया के डिजाइन म बनाए गे जैतखाम के दूनों तरफ 435, 435 सीढ़ी हवय। कुतुब मीनार ले भी जादा ऊंचाई वाले जैतखाम बनाए के योजना अजीत जोगी के सरकार ह तैयार करे रहिस, पर एखर निर्माण के अमल ल पूरा रमन सिंह सरकार ह करिस। जैतखाम के निर्माण साल 2007-8 म 51 करोड़ अउ 43 लाख रुपया के लागत म शुरू होइस अउ लगभग 6 ले 7 साल बाद दिसंबर 2015 म भारत के सबले ऊंचा स्तंभ म एक गिरौदपुरी धाम के जैतखाम स्तंभ बन के तैयार होगे। गिरौदपुरी म बाबा गुरु घासीदास के प्राचीन मंदिर ले कुछ कदम दूर म स्थित जैतखाम के मुख्य प्रवेश द्वार के सामने म ताजमहल समान वाटर बॉडी बनाए गे हे। रात कन लाइट के उजाला म जब पुल के पानी म जैतखाम के परछाई बनथे, त अइसे लगथे मानो एके स्थान म दू जैतखाम खड़े हो गे हे। जैतखाम के ऊंचाई 77 मीटर, मतलब 243 फीट हवय, अउ अगर एखर तुलना दिल्ली के कुतुब मीनार ले करे जाए, त दिल्ली के कुतुब मीनार ह 72.5 मीटर, मतलब 237 फीट ऊंचा हवय। ए जैतखाम ला बनाए म सात खंभा के उपयोग करे गे हे, जेन ह गुरु घासीदास बाबा के सात अनमोल वचन के प्रमाण हवय। जैतखाम के अंदर म एक विशाल हॉल के निर्माण करे गे हे, जिहां एक साथ हजारों आदमी बैठ के बाबा के भक्ति कर सकथे। इतिहास के माने जाए त मानवता के पुजारी संत गुरु घासीदास जी के जन्म गिरौदपुरी म 18 दिसंबर सन 1756 के होए रहिस। युवा अवस्था म बाबा ह एही गांव ले लगभग 6 किलोमीटर के दूर घोर घना जंगल ले परिपूर्ण छाता पहाड़ नाम ले प्रसिद्ध एक पर्वत म जाके कठोर तपस्या करिस, जेखर बाद गिरौदपुरी पहुंच के मनखे मन ला सत्य, अहिंसा, दया, करुणा अउ परोपकार के उपदेश के संगे संग मानवता के संदेश दे रहिस। आप मन कभू गिरौदपुरी गे हव कि नहीं, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर आप मन ला हमर ये वीडियो अच्छा लगिस होही, त ये वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ के हर एक हलचल अउ प्राचीन स्थान के बारे म सटीक अउ सही जानकारी तुंहर ये छोटे भाई ह तुमला दे सकय। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।